आज आम गहणरे उपस्थित अछंती वरिष्ठ सांबादिक कवि लेखक तथा विभिन्न समाजसेवी रे लिप्त थिबा जड़े साधारण मनीष एवं समस्तंकर प्रिय सरोज रंजन पट्टनायक दर्शक मान को कहिबे सुना उपरे कहीं कटकणा लगागला। देखंतु आमर जिते सुना आमदानी करवा से भारतीय मुद्रा आवश्यकता ना आम आमदानी जो करुचे आम वैदेशिक पुंजी सेटा माइनस हुए बा विजुक्त हुए आमर परिसंख्यान अर्थनीति परिसंख्यान अनुजाई प्रतिवर्ष 52 टू 55 बिलियन डॉलर सुना आमदानी भारत करिथाए। तेले सुना आमदानी कला सेते बेले आमर भारतीय जो गच्छित मुद्रा जो आंतर्जातिक मुद्रा आमर सेतु माइनस हुए माइनस हेले आम जदि बेसी आमर आमदानी एई वर्ष चलिला ताले भारतीय गच्छित टंका आस्ते आस्ते कमिवाकू लागे कमिवाकू लागिला परे भारतर अर्थनीति बा आमदानी रप्तानी उपरे यार गुरुतर प्रभाव पड़ियो बोली मोदी आगकू लोक मानकू सतर्क कराई देइछंती। ए वक्तव्य काहे देले देखो आमर भारत वर्ष रे बाहाघर व्रतघर जानी जाउतुक जहा हेले सुनार बहुल भाव व्यवहार करा जाए आ भारतीय परंपरा दृष्टि तांकर समस्त कार्य रे ई मांगलिक कार्य हो जे कोनसी व्रत पर्वाणी पर्वपर्वाणी सुना को साधारणतः लोक माने गहना आकार पिंधि था। तेणु आमर गच्छित सुना को स्टैंडर्ड रखा गच्छित सुना जी अच्छी जिते भारत अर्थनीति दुर्बल हो जाए ताकू बंधक पकाई अन्य फरेन ठू अन्य बाहर देश आंतर्जातिक से ऋण करने को पड़ता है। तेणु मोदी कहले जदि सुनार आमदानी परिमाण कमिज आमर जो आंतर्जातिक वैदेशिक पांठी आमर अधिका आम कमिगनी न कमिया द्वारा आमर आमदानी रप्तानी क्षेत्र में आमर अर्थनैतिक मानदंड आगुक वृद्धि हम एवं स्ट्रंग रही मोदींकर मत बा एटा मध्य परिसंख्यान अनुजाए अर्थनैतिक परिसंख्यान यहाँ 100% ठीक। पूर्वे आपण कहले सुना नितांत पूर्वे आमे देखी आसीचे सुना सेते बेले मध्य चाहिदा रही आज भी मध्य सुनार चाहिदा अच्छी राजराजुड़ा समय ठारू आरंभ करी वर्तमान पर्यंत किंतु आपण कहउचंती सुना वर्तमान संकट रे काहे संकट होउची ताके संक्षिप्त करांदु। बड़ बड़ पुंजीपति या शिल्पपति माने बहु समय मध्य सुना को होर्डिंग करी सिने गच्छित रखी दियंती जहा फल रे आमर बाहरु आमदानी करा को आमे बाध्य होइताय। तेणु देशर सुना को किछि मुष्टिमेय लोकन हाथ रे गच्छित रहिले आ सुना बाध्य होइकि आमर कार्यक्रम रे शॉर्ट पड़िबो। तेणु गरीब गुरुबा हो बा जे कोन धनी पुंजीपति मध्यवित्त जे कोनसी वर्गर लोक होंदु तार पारु पर्यंत बा तार आर्थिक मेरुदंड अनुसार से सुना किनिया बाध्य हम झीटे जो बाहा करुच्ची व्रत घर करुच्ची 5 ग्राम दबा जगह 3 ग्राम दब तो 2 ग्राम दब तो तेणु यह द्वारा भारत 140 कोटी लोक ऊर्ध्व लोक अच्छा तेणु से अनुसार तेणु आमर परिसंख्यान जी कहूँ प्रतिवर्ष 55 बिलियन डॉलर सुना आमदानी भारत करें जदि यही बिलियन डॉलर को जदि आम कि कमिगला ताहले आमर आंतर्जातिक वैदेशिक पुंजी तेणु आमर वृद्धि हम आ कमिबनी कमिवा द्वारा आमर अर्थनीति दुर्बल हेले आमे पुनर्बार ऋण करने पड़ो कारण भारतर जो बाहर आमदानी रप्तानी जहाँ करा जाए भारतीय मुद्रा रे करा जाएनी एटा डॉलर रे कन्वर्ट होई करा जाए। तेणु डॉलर जेहेतु आपण कमिगला परे हमको आमदानी बा रप्तानी करे अंतराय सृष्टि करिवो। आउ गोटे प्रसंग को जीवा वर्तमान पेट्रोल जो संकट पेट्रोल माड़ पेट्रोल ताती आग आम 10 दिन किंबा मासे भितर आहरी 10 टंका वृद्धि पाइब बोली जना पड़िलानी काहे ता ऊपर किछि देखंतु जेते आमर स्टेट ऑफ हरमुज प्रणाली जाई आमर 20% प्रतिदिन जहाज बा तैल आमदानी जहाज करता जेहेतु अमेरिका और ईरान भितर युद्धर घमाघोट परिस्थिति बर्तमान सुधा थमी नाही तेणु ये जिद्दीर अटल सी जिद्दीर अटल तेणु से
ବମିଂଠୁ ଆରମ୍ଭ କରି ସବୁ ପ୍ରକାର ଏଠି ବମ୍ବାର୍ଡମେଣ୍ଟ ହେଉଛି, ବମିଂ ହେଉଛି, ଜାହାଜକୁ ପୋଡ଼ି ଦେଉଛନ୍ତି। ତେଣୁ ଆର୍ଥିକ ସଙ୍କଟ ହେବା ନିହାତି ଭାବେ ସ୍ୱତଃସିଦ୍ଧ କଥା। ମାତ୍ର ଯେତେବେଳେ ଆମର ତୈଳ ଏମିତି ଗୋଟେ ଜିନିଷ ତା ବିନା କୌଣସି ପ୍ରକାର ପରିବହନଠୁ ଆରମ୍ଭ କରି କୌଣସି ପ୍ରକାର ଜିନିଷ ଆଦାନ ପ୍ରଦାନ ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ଯେହେତୁ ଭାରତର ଜନସଂଖ୍ୟା 40 କୋଟି ଲୋକରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ବର୍ତ୍ତମାନ ବସବାସ କରୁଛନ୍ତି, ସମସ୍ତଙ୍କ ଘରେ ଆପାତତଃ 70% 80% ଲୋକ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଗାଡ଼ି ଘୋଡ଼ାଠୁ ଆରମ୍ଭ କରି ସବୁ ପ୍ରକାର ଜିନିଷ ବ୍ୟବହାର କରୁ। ତୈଳ ନିହାତି ପାଖରେ ଆମକୁ ଆବଶ୍ୟକ। ତେଣୁ ତୈଳ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ କାହିଁକି ଦେଇଛନ୍ତି ତୈଳ କମାଅ? ତୈଳର ପରିସଂଖ୍ୟାନ ଅନୁଯାୟୀ ଭାରତ ପ୍ରତିବର୍ଷ 144 ବିଲିୟନ ଡଲାରର ତୈଳ ଆମଦାନୀ କରିଥାଏ ଅନ୍ୟ ଦେଶରୁ। ତେଣୁ ଅନ୍ୟ ଦେଶରୁ କରିବା ଦ୍ୱାରା ଯଦି ଆମେ ତୈଳ କିଛି ସଂଖ୍ୟାରେ କମେଇଦେବା, 5 ଦିନ ଯେଉଁଠି ଜାଗାରେ 3 ଦିନ ଗାଡ଼ି ଚଲାଇବା, ଯେଉଁଠି ନିହାତି ଚାଲିଯିବା ତା ଚାଲିକି ଯିବା, ତାହେଲେ ଆମର କିଛି କାଂଶରେ କମିଲେ ଆମର ଯେଉଁ ଆନ୍ତର୍ଜାତିକ ମୁଦ୍ରା ବା ଫରେନ୍ ଗଚ୍ଛିତ ପାଣ୍ଠି ଆମର ବଳବତ୍ତର ରହିବ ବା ବାଲାନ୍ସ କରିବାରେ ସେ ବାଲାନ୍ସ କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିବ। ଫଳରେ ଆମ ଅର୍ଥନୀତି ଆମେ ବାଲାନ୍ସ କରିପାରିବା ଏବଂ ଆଦାନ ପ୍ରଦାନ ଆମଦାନୀ ରପ୍ତାନୀରେ କୌଣସି ଅସୁବିଧା ହେବ ନାହିଁ। ଯେତିକି ପରିମାଣରେ ଭାଟ୍ ତା ଉପରେ ଲଗାଯାଉଛି, ଯଦି ଭାଟ୍ଟି ଉଚ୍ଛେଦ କରିଦେଲେ ସେ ଉପରେ କିଛି କହିବେ? ଦେଖନ୍ତୁ, ଭାଟ୍ ଉଚ୍ଛେଦ କଲେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟର ବହୁତ ଲସ୍ ହେବ। ତେଣୁ ଯଦି ତାକୁ ଜିଏସ୍ଟିରେ କନଭର୍ଟ କରାଗଲା ତାହେଲେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ କଂଗ୍ରେସ ଫିକ୍ସ ରେଟ୍ ରହିଥାଏ। ତେଣୁ ସେଟାକୁ ଆଉ ଆପଣଙ୍କ ବଢ଼ିବା କମିବା ଉପରେ ନିର୍ଭର କରିବ ନାହିଁ, ଏତିକି % ଫିକ୍ସ ହେଇଯିବ। ତେଣୁ ଏବେ ଯଦି ତୈଳ 30 ଟଙ୍କା ଗୋଟେ ଲିଟର ପିଛା କିଣାଯାଉଛି, ସେ 40 ଟଙ୍କା ନେଉଛି କେନ୍ଦ୍ର ସରକାର, 30 ଟଙ୍କା କେନ୍ଦ୍ର ସରକାର ନେଉଛି, ଆମ ରାଜ୍ୟ ସରକାର 50 ଟଙ୍କା ନେଉଛନ୍ତି। ତେଣୁ 50-30 ଟଙ୍କାରେ ଆପଣ 70 ଟଙ୍କା ଟାକ୍ସ ପଳାଉଛି। ତେଣୁ ଆମର 30 ଟଙ୍କା ହେଉଛି ପ୍ରକୃତ ଯଦି ଆପଣ ଜିଏସ୍ଟି ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କରାଗଲା ଏତେ % ଟାକ୍ସ ଯିବ ନାହିଁ। 18 କି 15 କି 20 ଗୋଟେ ଫିକ୍ସ ଟାକ୍ସ ରହିଲେ ତେଣୁ ଲୋକମାନେ କନଜ୍ୟୁମର ମାନେ ଗେନର ହେଇପାରିବେ। କାହିଁକି ଜିଏସ୍ଟି ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କରାଯାଉନି? ଯେହେତୁ ସରକାର ହାଏଷ୍ଟ ରେଭିନ୍ୟୁ ସେଥିରୁ ପାଉଛନ୍ତି, ସରକାର ଯେତେ କାମ ବା ଯେତେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଜନହିତ କାମ କରୁଛନ୍ତି, ଯେଉଁ ମାଗଣା ବାଣ୍ଟୁଛନ୍ତି, ସରକାର ପଇସା ଆଣିବେ କେଉଁଠୁ? ଯଦି ସବୁଥିରେ ଟାକ୍ସ ସବୁ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ସୁବିଧା ପାଇଁ କରିବେ, ତାଙ୍କ ପାଖକୁ ଟଙ୍କା ଆସିଲେ ସିନା ସିଏ 100 ଟଙ୍କା ଆସିଲେ ସିନା ସିଏ 90 ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରିବେ। ତେଣୁ ଏଇ ଜିନିଷ ଯଦି କରାଯାଏ ତାହେଲେ ସରକାରଙ୍କୁ ଏତେ ରାଜସ୍ୱ ମିଳିବ ନାହିଁ। ସରକାର ଜନହିତ କାମ ମାଗଣା ସେବାରୁ ବଞ୍ଚିତ ହେବେ ଏବଂ ସେ ଭୋଟ ପାଇବେନି। ତେଣୁ ଏସବୁ ତାଙ୍କର ଫିସାଦାମୀ ଆଉ କିପରି ସେ ଭୋଟ ପାଇ ତାଙ୍କର ସିଟ୍ ଦଖଲ କରିବେ, ତାଙ୍କର ଏଟା ମୂଳ ଚିନ୍ତା।